देख ले, ये कर्म है, हैं? अच्छा लगा के? अरे दुनिया के ले लड़ी हूँ सै, इसके न्यारे ढाल की नदी दी ना होई। न्यू तो देख ना, अक पहला ही छोरा हो जाए, जी सा आ जाए। इब न्यू देख ले, छोरी का मूंड लिकड़िया ओड़ किसा हो सै। अरे तो मैं तो जाणू सूं। हाँ। जे ठी छोरी हो जाए, अरे तो फिर कड़े पोते के मुंह दिखे थे, पर तू क्या था गर्मी में चक्कर? ले, थाली और बजाया, तू भाज के छेड़ देनी ही। क्या तो भाई, इसी के जंग जीत रखी है तने? कौन सा तने वारिस पैदा कर रखा है के खानदान का? ए, बावली बात नहीं करया कर बाबू, खामखा। छोरी हो री, मेरे इतनी खुशी है, बस तू बुझ जाए ना, मैं कह रहा के धरती भी उथल सकूं मैं। आ, तो उथल ले। एक काम कर तू। उथल ले तू धरती ना। अरे तू न्यू देख, ईब छोरी हुई है, थोड़े दिन पाछे फिर छोरी होगी, क्योंकि यो है ना छोरियां आला जो मूंड हो है ना, एक बार लिकड़ जाए ना घर में, तो फिर न्यू सोच ले ढूंढ हो जाए। क्यों, छोरियां का जी ना होंदा? अक छोरियां ने इस दुनिया में आण का हक ना होंदा? तड़के का देखण लाग रहा हूँ माँ, जो तो भूंडा मुंह बना रही है ना, मान जा। अरे भाई, मान तो तू जा, ओले गांधे वाली होण लाग रही, उल्टे रास्ते तू गंगा ने पहाड़ पर चढ़ावण लाग रहा। अरे छोरे पैदा हो जा, जब तो दुनिया थाली बजामती आई, या तो रीति रिवाजां ना उल्टे मुंह दिमाण लाग रहा तो। नई कार काढ़ेगा, दुनिया में जो किसे ने ना करया ना, यो करके दिखाओगा। क्यों, इब तो थाली बजावे है, फिर यो धरती ना उथलेगा, आसमान ना तले ले आओगा, एक छोरी हो रही है ना। अम्मा तो सारी ओली कार करूंगा, थाली भी बजवाऊंगा, जीमणवार भी लगवाऊंगा, कुआ पूजन भी करवाऊंगा और पीलिया भी मंगवाऊंगा। खुशी का मौका सै, देख दोनों जने क्यूकर भूंडा मुंह कर रहे हैं। ना ठीक सै भाई, ब्याह करे जब घुड़चढ़ी भी कढ़वाइए, बारात भी लेकर जाइए। हाँ, सारे काम करूंगा। मैं न्यू कहूँ, बटेऊ ने यो अपने घर ले आवेगा। हाँ। हाँ, यो दुनिया ते न्यारा चलेगा। अरे किसी बात करण लाग रहे हो बाबू, खुशी का मौका, खामखा हो। मेरी बात सुन, इस गाल में कितने का छोरी हो रही है। बेरा है, जै किसे ने चुरगा भी चलाई होता है। सारा का माथा में तोड़ी पड़ दियोगे माँ, मेरे कोनी पड़े हैं, ठीक है? मेरे घर में लक्ष्मी आई है और मैं तो उसने पूजूंगा। भाई। तेरे बस की ताली बजानी हो तो वा बता, नहीं मैं खुद बजाऊंगा, मेरे हाथ टूट रहे हैं। इसे एक लक्ष्मी ने बाड़न का मारा और फिर देखिए कितनी लक्ष्मी है ना। लार लाग जाएगी। लार लाग मेरे तो लार लागो, भगवान करे मेरे तो लार ही लागो, ठीक है? तेरे बस की कोनी, मैं अपना आप बजाऊंगा। ओ भाई खबरदार। कट्टा ना। घणा सुथरा काम लग गया। खूब। ये लुगाई मेरे तन्ने बुझाएंगी, छोरा होया के? के जवाब दूंगी? ना, ना, छोरी हुई है। अपना हाँ मुंह लेकर मैं भी बैठ जाए, जब दुनिया मेरे तै बुझेगी, यो बता छोरी होने के ऊपर कौन थाली बजा रहे हो, तो फुल स्टॉप लाओगा कति, खानदान ने क्यूकर के बतावांगे, पोता ना होगा तो। अरे साले का एक वो छोरी हुई थी, नौ छोरी हुई, नौ। ये तो अगली निगेल ले आया करे ना। एक भी बीच में छोरे की धांस नहीं हुई। अगले भाई एक बीच में हो गया हो, हट गया हो। नौ छोरी थोड़ी कोनी होती, इसके फिल्टर हल जाएंगे। मैं उसने पकड़ लिया हूँ ना, वो घर घर बड़कर नोते भी देता हांडा, इतना निर्भाग सै यो। अरे! पकड़ लिया, तेरी तो मान्या कोन्या, पकड़ के ल्याओगा तू उसने। ए गिरे उड़, क्यों नाम न लाग रहा है डबोण। अरे ये पहलोठी का छोरा हो जाए ने, उछल उछल के काम करा, अर सारा रिश्तेदार इकट्ठा करा, एक कब्र में सारा सवाल उतरे। निकम्मी ने, अलबत्त मने इसका मुंह तो लागै था या छोरी जामेगी। ईब नीचे न गुद्दी क्या दिख रहा है? मिला नाक ताक, बोले, ल्या के दे ना रुपये। मैं कित तै ल्या के दूं बाबू, इब वो रुपया टाइम गया नाट, नु मेरी कोई बोलचाल कोनी तेरे तै। हाँ, उस टाइम तो दोस्त दोस्त दिख्या करता, बाबू तो दिख्या है कोना कदे। तो मेरी गलती कड़ै बाबू, मैंने तो यार दोस्त का उसके तरीका तो साथ दी थी, उसकी तो बढ़िया, पर उसने तो मेरे गेली अरे गलती तो मेरी सै ना, अक तेरे ऊपर विश्वास कर लिया। सौ बै नाट्या करता कोन्या वो छोरा, काम का कोन्या ना, 5 लाख रुपये साइड देने उसके भीतर में तार दिए तने। तो बाबू, करूं तो करूं के मैं, हैं? उसका आगे जाके रोऊं, का हंसूं, का मारूं उसने? किम्मा ना करे, टोटा बाड़ ले घर में, यो है करे तने। बाबू का मानिया दिखा माँ इसने। सत्यानाशी। जब गोज में तो जावे, जब मेरा पट्टा रुपया के दर्द हो सै। दुनिया के बालक इसे सियाणे सैं, माटी ने भी सोना बना दे सैं। ए माँ, क्यों इब गेल पड़ लिए सारे इसका? होगी वा होगी, ल्या देगा रुपये। 5-10 हजार की बात कोई ना, 5 लाख रुपया की बात सै। तो थम तो सुणा लाग रहे हो माँ, थम तो देख्या करो। ना, यो किमे बालक कोनी, बड़का हो गया पूरा। और जाणै सै घटी बधी, और घर में के खर्चा होया करे, किस हिसाब तै काम करना है, किस हिसाब तै पैसे खराब करने सै। मैं कही, माँ ने बाबू ने घर में पूछ्या करें कोई काम करने पहली। तो बाबू पे ले गया था, पूछ के ले गया था रुपये। उधारे। दुगने तो बना के लिया और तो फायदा हो रे। दुगने के उधारे दूं था मैं तो, और 2 रुपये ठेकड़ा के ब्याज ने दिए थे। हाँ, फिर ले ले नै। ब्याज की तो बाट देख, अर मूळा ना आवै असल में तो। उधारां की के माँ मरै सै, दे देगा अगला, के गाम छोड़ के भाजै है। देवै, दुनिया के ले रहा सै, अर लेके भाज लिया। फिर यो के किसे के म्ह बड़ के लिकड़ रहा है? अगले ने तो भला ए करया था उसका, उसकी भाण का ऑपरेशन होया जब दिए थे, वो तो उसने सोचनी चाहिए, अगले के रुपये देने हैं उल्टे। अरे ऑपरेशन की भी झूठ बोल रहा था वो, या तो मेरी ए मति मारी गई थी, अक इस पे पर विश्वास कर लिया, दे दिए इस रुपये। खुद कमावैगा ना अर पसीना आवैगा, जिब पाटैगा बेरा एक एक पीसा क्यूकर जुड़या करै। के बात होगी तो दादी, थोड़ा थोड़ा करके तार द्यांगे घर में, इतनी कलेश भी अच्छी नहीं। कितना थोड़ा थोड़ा? थोड़ी पूंजी सै। बाबू, उस तै के कहो, गलती मेरी है। अर कमाऊंगा जिब तार भी दूंगा। अर बाप का पीसा बेटा के काम आया करै, होगी गलती तो खंडाण खातर ना होया करै। बाप का रपिया बेटे पे इसे काम। कोई बात नहीं, के टळैगा इसनै, आगे तै ध्यान राखिए भाई। सालू का फोन आ गया। के कह सै? ठा दिया, ठा दिया। ऊपर खाण नै हो रहा छोरी। हेलो, हाँ बेटा। अच्छा है, या तो बढ़िया बात सै। बालक हो लिया के मैं? तू ठीक सै ना? बताओ अजी बेने। ठीक सै बेटी। हाँ, हाँ, कोई दिक्कत ना सै। के बालक होया रे? राम ने बहुत बढ़िया सुणी सै, छोरी होई सै। नाना नानी बण गया मैं। हाँ, हाँ, मैं मामा बण गया। हाँ, सही हो गया। देख के राजी होई सै, लेलड़ी ए तो जामी सै, हैं? छोरा हो तो भी खुश होण की बात थी। इन ढींगरियां का तो पहले टोटा आ ज्या सै। हे माँ, पहलोठी का बालक सै, चाहे छोरा हो चाहे छोरी, के फर्क पड़ै सै? यो ए तो रोणा सै, पहलोठी की ढींगरी आगी, ना टोटा आ गया, आगी समझ में? ये तन्ने दो जामे थे, हैं? एक बिच्छा के बरण का, वो ढींगरी तो उड़ै ढींगरी जामगी, अर यो टोटे का घर सै। अर रही बात है, पहलचौथ का छोरा हो जांदा ना, छोरी की कदर हो जा उड़ै। दादी, छोरी लक्ष्मी हो है, टोटो कांई आ ज्यागो घर के में? अर कदर है उड़ै। ना सै, आगी समझ में? जब छोरा हो जाए तो कितनी खुशी हो रे। अरे गाम में मैं भी डोरी बांटूं और लाडू बांटूं रे। अर मन्ने भी न्यू हो रे, मेरा पड़दोता हो गया। सबकै छोरा ही छोरा होंगा, तो छोरा ने ब्याह के कठे लेके आओगा, छोरी भी तो चाहिए दादी। ए दादी, तन्ने सारे गाम की चिंता सै, तू ढींगरी ना जाम दिए, ना काट दूंगी तन्ने। ए माँ, जब ढींगरी जाम देगी तो के बिजली पड़ेगी? भगवान की देण सै, जो देगा वो लेणा पड़ेगा। अर दाऊं बढ़िया खुशी हो है, छोरी घर में आओ, लक्ष्मी आओ है, अर दाऊं कदर होगी, सुणी ढाळ अगले राजी हो रे सै, कदर कोनी हो उसकी उड़ै। अरे सै राजी, दिखा दूंगी, पर लेलड़ी हो पाछे से ना, धक्के नहीं मार दे भाई, तो मन्ने कह दिए। तू भी कदर करे छोरी। किसे की बेटी थी, हैं? आज ये बूढ़ी होई होगी, आज ये दादी बणी होगी। तो मेरे तो पहले दो भाई थे मेरे। फिर थे तो भाई, उनने के कार तार दी? हैं, कौन से तेरे आड़ै आके खड़े होए थे वे? ओ भाई। मरणे मर गए, आड़ै कोनी आए कदे। शुभ टाइम आ रहा है, खामखा क्यों रोला? शुभ टाइम या दादी चुप कोनी हो, किसे की सुणे कोनी, बड़ा छोटा। तू मान ले, किसे साले की बकवास करण लाग रहा। बड़ी गलती कर यार, सर पर चढ़ा सै। गलती तो के कर राखी गलती? मेरी भाण ने के गलती कर राखी? मन्ने कर राखी गलती? अरे काला मुंह वाला, इसा है तू, सरी सी तेरी भाण सै। मेरी भाण ते कहण की जरूरत ना है, ठीक सै दादी, तेरी तो चांदी के पां है। माँ, हम उसके गेली को बिगाड़ां ना, अर दाऊं राजी खुशी जो जी म्ह होगा वो करांगे। डांट ले इसने, डांट ले इस कलत गधे ने। चलो। जमा ए कोन डटदी दादी तो। बूढ़ी शकल का। तू भी माँ बालकां गेल बालक हो जा सै। ना, न्यू बता। ना, तमने कोई सा ना नहीं रोके, ढींगरा इतना बोल गया, क्यों भाई? फालतू होगी मगर मैं। ए माँ, मन्ने बोला तो था, इब उल्टा बोल के आ गया, धमका दूंगी फिर। अरे कुछ ना। ना दांदा के। यो आज मन्ने बोला सै, ओड़ा घेसड़ा यो तरका तमने बोला था। चल, चल। गाम में तेरा दिमाग खराब हो रहा सै। और के? अरे मेरा लाडू छोगा गे, मेरा गिलान कटे मौजूद। क्यों जगावे है? इब्बे तो सोई है, मुश्किल ते तो रोदा हो गया। ठीक सै, दाऊं ध्यान रख्या कर। के बात? बहुत देर होगी, माँ भीतर आई है कोनी। कित सै? रहण दे, म्हारे तो नू हो री सै, हाय इसने छोरी क्यों जाम दी, हाय इसने छोरी क्यों जाम दी, छोरा क्यों ना जाम्या, इस बात का दुख न ले बैठे सैं दोनों जने। तो बाबू भी। तो या बात तो मैंने जब भी समझाई थी, रोज आज फलाणा डोरा, आज फलाणी पे भूत खा ले, छोरा हो जाएगा, वो थोड़ी होया करे। अर म्हारे औलाद होगी, सौभाग्य यो थोड़ा है के? ये बेरा नी किस तै अंधविश्वास में पड़ रहे सैं। अरे इन्हें नू सोचने चाहिए, ढके ढोला है, किसने बेरा हो है, के है, के ना है। हॉस्पिटल में तो फिर भी रिश्तेदारी आवे थी तो मुंह ते बोले थी, इब तो नू ही ना जोड़ती, कमरा में किमे खाण पीण की चीज दे के आड़े धर जा, चली जा। मैं भी मखा वो प्रोग्राम करवाऊंगा गाम का, चूल्हा नोन दूंगा सारा तो। ओड मुंह बण्या है दोनों धणी बीरा का, बाबू भी माए सै, मामा तो थाली भी बजवाऊंगा, तन्ने बजाणी तो बता, थाली मैं बजा के आया हूँ खुद, दूर तो लेके दूर थी, गई कोना बुढ़ली। फिर क्या अच्छी बात है, अर थारी माँ नू सोचती होगी ना कि ये बात पाछे भूली जाया करे, तो भूली ना जाया करे। अरे ईब तो कम तै कम नू देख ले, अक बहू किस हालत में है, जो बात करणी है, जो मनमुटाव है, वो पाछे भी हो सके है। अरे बदल तो सकदी नहीं, छोरी होणी थी तो होगी। बेरा नी किसा दिमाग हो रहा है दोनों का। मैं तो बहुत राजी हूँ, छोरी होई है। इब एक बात बता, छोरी सै 20-22 साल आड़े घर ने सेवा करेगी माँ बाबुआ की, पाणी का गिलास मांगा भाज के न पकड़ागी। अरे ये छोरे मारे पाछा पै लात, उनका के कर ले फिर, ये शुरू शुरू में आच्छे लागे बस। या बात तो है, पर समझाओ कौन थारी माँ ने, उन्हें तो उन्हें बस नू लागा छोरी होगी तो आगे नामना मिटे जागी जमा। अरे देख, सारी बात अपनी जगह है, पर बड्डी है, उन्हें नू बेरा होना चाहिए, एक बेटा है। अरे कम तै कम जीजी ने तो फोन करके कह सके हैं, बेबे तन्ने जापा पाणा है, तू टेम पे क्यों ना आती? बता, 4 दिन हो गए छोरी ने होए। अस्पताल में एडमिट हो रही थी ना तू, जद फोन मिलाया था उन्हें, मखा बेबे आ जाइए, बालक होण तू सै, अस्पताल में आ रहे हाँ, मखा तन्ने आणा है, सारे काम तन्ने पुगाणे हैं। इब ती भी ना, हाँ भाई आ जाऊंगी, हाँ भाई काल आऊंगी, यो काम हो गया था, वो काम हो गया था। मेरी बात भी हुई थी हॉस्पिटल में थे जब, मखा हाँ जीजी कद आओगी, कद कहण लागे थे। मेरे तो भैंस हाथड़ हो रही है कि थोड़े डिगा के फेर आऊंगी। अब मैं तो मखा पहले भी डिगा लिया और जब बेरा तो था ही जाणा है। ये होया करे बहाने, ठीक है, किसे के भी सर के में काम ना रहा करे, तड़के ना मर जा कोई, अब भगवान ना करे ऐसा हो भाई, देख, भुंडी नहीं कहनी चाहिए। फिर जिद के माणसां के काम कोन चलदे। एक म्हारा तो घर ना छोरी के हुई सै, पूरी दुनिया का रोणा पड़ रहा है। मैं नू कहूँ, म्हारे घर भी फोन कर दो, ना मन्ने दे दो मिला का, मन्ने तो चलाण ना देती। वो चाचा के कह दे, अपनी तैयारी करेंगे, फिर एकदम खड़े बा कितना करेंगे। वो तो तू देख लिए, बाकी ठीक ना चलाने देती, जापा की तेरी आँखें खराब हो जाएंगी, ठीक है। और म्हारा किमे कहना, उन बातां ने घणी दिमाग पर भी ना लिए। सारे जाणो थारी माँ ने, वा नू सोचा कदे पीहरिया गेल बतला ली, और इतनी चिंता हो मेरी तो एक एक चीज करे ना के क्या के फोन वाली बिलकड़ी। अरे नू तो मन्ने बेरा सै माँ का सारा, माँ का मैं जान रहा हूँ। ना मिला के दे दिखा। माँ आला मिलाइए, बाबू तो बेरा ना कित पाओगा, फेर नू घरां जाके करवाऊंगा बात। के नंबर था, कट गया माँ आला तो, बाबू का मेरे पता। घर आला नंबर कोनी? के था, 98। देखो, देखो, पाओगा। पा गया रे, 98 भर दिया गया ऊपर। लाइन में दे देने, बेबे ने। ना, सुत्ती सै, डट जा। हेलो। राम राम माँ। हाँ, ठीक सूं। ना, इब तो कोनी आई। अच्छा, मैं नू कहूँ थी, और घर में तम सारे ठीक हो ने? हाँ, वो कह दियो बाबू ने, दादी ने, वो छुच्छक की तैयारी कर लियो फिर। ना, बड्डा प्रोग्राम करांगे, नू क्यों? हाँ तो क्या होगी, छोरी है तो जेठी तो है, पहला बालक सै म्हारा तो, और किस चीज की कमी है? हेलो, अम्मा राम राम। के माँ, ये म्हारे घर के थोड़े थे, हाय छोरी, हाय छोरी, ताम भी नुए करण लागे। बढ़िया प्रोग्राम करूंगा, पूरा कुणबा नै आणा है, ठीक सै, किसे चीज की भड़क नहीं लेणी सै। आगी बात समझ में? नुए कोनी कहवा थी तू, मन्ने बेरा है, कहवा तो तू साथ लिए। हाँ, दे बास के टाल ले, कर ले बात। हेलो, हाँ माँ। ना, सब ठीक सै। मैंने बोला, "दर्शन मत मार।" हाँ। ए माँ, ये काम तो मैं कर दूंगा, तू जा के उसका कि मैं ताता सीळा कर देना है। क्या ताता सीळा करूं? इब दिया था बणा का हलवा। फिर? फिर के? और के मैं काम में कोनी होंदे, बस एक हलवा देणा का काम होया करे। नवा दी, दवा दी, हलवा दे दिया और के? ओहो, ये रहा, ये रहा। राम राम साहब। ठीक है माँ। कति बढ़िया बे, आ गई। राम राम। पन्नी ना खाली, इब टेम लागत ना। माँ इसने राख ले। और आंटी सारे बटे के सामी कसे जावे है। चल, बेबे का यो ठा ले सूटकेस। पापा बन गया है। अरे। चल। नू बता, तेरे ते उलाहना तो देऊं मैं। क्या का? साहब, 4 दिन की होगी छोरी, आई क्या तो कोनी, रोज की रोज फोन मिलाऊं थार मैं। मेरे ते बात कर, के कहने लाग रहे थे? भाई, घर में 70 काम हो जाए, ठीक है, सारा संभालना भी तो पड़े है मन्ने। तो कोई बात ना गुल्लू, इब राख लिए। इसी कमेरी कोन लागदी मन्ने साहब, मन्ने बेरा आता हूँ मैं साहब, तेरा तो। अरे फिर के जरूरी थी बुलानी, ना कमेरी लागदी तो आप पकड़ ले तू। और के? ये 15 दिन में ढीठ आ जाएंगी, ठीक है, मेरे तो लट चढ़ा रखे इसने। 15 दिन में के हो जाए, महीना डटिए, वो भी सवा। ना भाई, 15 दिन डटूंगी बस। क्यों? बेशक तो इब्बे भेज दे, फिर ना राखनी तो। देख ले माँ। ए, वो बाद में कर लेंगे बात, इब भीतर चल पड़ोगे, बच्चा पानी पी लोगी। यो समझे तो हाथ कोन्या माँ। आप ही चल रहे हैं, आ जाओ। भैंस हथियार सै मेरी, ठीक है, दूध तै नाट जाई माँ, इसने कौन बतावे रही बात? कौन सा छोरा हो रहा है, हैं? आ तो सही, पर फिर भी। ना मोटी तो करनी पड़ेगी ना। ना मोटी करनी पड़ेगी, के मदेवालना है, कदे आड़े देही ना तुड़ावे ना। ना है तो क्या दिन की। हाँ, तो मैं गू मूत ना करना यार, फोला फोला कर दूंगी बस, मेरे बस की बात ना है। और किमे करना, अपने पोतड़ा आली लगा लिए, कदे मेरे भरोसे बैठी रहे। मैं कौन हूँ लाण आली, अगला आपे आगे पाछे हांडे है। मैं तो न्यू कहूँ अक जापे मैया आए रही रे, तेरा भाई ये कर लेगा अपने, तू क्यों दुखी हो है अपने? नाम तो कर दूं किमे, छोड़ दे ना, आजा तू। तू चिंता ना कर, तेरी बेटी हूँ मैं, आपे संभाल लूंगी सबकी। नीरू ए, तेरी दादी कड़े है? दादी तुरंत काम लाग रही है। माँ ए, माँ। ए हाँ ए, के टाटा टाटा, तो सांस ए को ले ना बोल्या पाछे। ए माँ, मन्ने तू दिखी कोन्या। वो लीकड़े कट्ठे करके आई सूं, राम का बेरा सै, मींह आ गया तो वो भीज जाएंगे। मैं कर देती दादी वे तो। ए तू और काम करे थी बेटी। सुन ले मेरी बात ही, औरां ने तो छोड़ परे। सालू का फोन आया है और उसने न्यू कही है, माँ, सवा महीना करेंगे, छुछक दे के जाणा है तमने बढ़िया। छोरी को छुछक? देखिए दादी, ये के बात हुई? ये तेरे के पतंगे लाग गए? छोरी होगी, अच्छी बात है माँ, छोरियां का छुछक भरण को म्हारो ब्योंत कोनी। अरे आए, सुमड़ा से थोबड़े की, ये नई रिवाज तू ए चलाओगी के? मन्ने के रिवाज चला दी माँ, अगले ने छुछक मंगाया है तो दे के आणा पड़ेगा वो तो। क्या तो रोस हो, और छोरा छोरी में आजकल कोई फर्क ना मानते। देख माँ, बात साफ सुथरी है। एक तो छोरी होगी हूँ, कोई घणो ही दुख हो रह्यो है, और ऊपर ही छुछक भी भरां, कर्जा में ना पेलां म्हाने। बेबे, यो तो देणा। के? ना, एक बात बता, वो टींगरा जामेगी तड़के, जिब कितना देगी, एक कड़ी तार के दे दे ढूंढ की। इब के महाभारत होगी घर में? महाभारत है, आगले का आग लाग रही सै, है धन, है धन है। भला वो जलवा दुखवावेंगे, छुछक मंगा सै। उनका दिमाग खराब सै के? क्या तो है दिमाग खराब? क्या ते? छोरी अगले को हो रही है, थारे हो रही है, थारे पर छुछक भी ना दिया जांदा। तो छुछक कुण लेके जाया करे, तू बावली हो रही है के? हम दे के आवांगे, मंगाओगे तो। या तो म्हारे होगी। ये देखियो, हम लेके जावांगे। एक तो कमाओ घणा होते हैं ऊपर हूँ, और एक तो कर्जा में पेल दिया बाबू ने, इब छुछक और भरवा दो। चुप हो जा। क्यों इसरा क्यों चुप करण लाग रहा है? सही कहण लाग रही सै, टोटे क्या करे? क्या बात है, धरती माटी के बाबू, हैं? अरे छोरी ने मंगा लिया तो दाऊ राजी खुशी दे के आणा चाहिए। टकवा रखे तने म्हारे धरती में हाथ, नाश बहुत कर रखा है घर का। भाई, ओ न्यू कहोगा अगले पे, अक नंगड़ सै। हाँ। मेरे पोती होई ना तो रोणा पड़ गया इनका। ए, दानवीर, छोरा होगा ना जिब छुछक देंगे। हम तो छोरी होण पे भी छुछक देंगे। अरे बढ़िया बात है। अरे क्यों नीची करवा लिया ना? मेरी बात सुन लो, आज ते छोरी को छुछक दोगा, पाछे छोरे को दोगा, बात भरो। हाँ। उरे किमे कोन करना? छोरा। तो सारा काम उरे भी होऊंगा। क्यों? तेरे किमे होगा जी, थारे घर तक कोनी आओगे? छोरी को छुछक मंगाऊं ना मैं तो। अरे तो बात छुछक कोनी होंगे। अरे म्हारा रिवाज कोना यो। रिवाज हो और चाहे ना हो। ठीक सै। अब मेरी माँ ने कह दी, न्यू सोच के देखो, छोरी हो रही सै, अगले हाथां पर राखै सै, ना छोरी होया पीछे धक्के मार दे। तो अरे वो इतना बड़ा कारण करण लाग रे। तो मेरे धोरे ना चवन्नी भी, अपना माँ बेटा दोनों देख लियो कित्ते लेके जाओगे। बाप का तो लिया ये, वो धन है जो छुछक में देणा सै वो। माँ या बूढ़ली कोन डटे, इसकी जुबान लपर लपर घणी चाले सै। अरे राजी और होणा चाहिए, पर या तो गाम ने सुणाण लाग रही है, म्हारे घर तै छुछक के जा सै। अरे इसकी सारी उम्र टपगी, या तो न्यू रखा कर खाइए। थोबड़े पे सा मारूंगा खींच के, भीत में जाके लगेगा, के कहण लाग रहा है? जिसी तन्ने अपनी माँ प्यारी है ना, उसी मन्ने भी है। थोड़ा मुंह संभाल के बात कर ले। अर तू के इसकी बकाइया मारी है, भूलगी के मारने? खाल तार दूंगा फालतू बोली तै। तार राखी सै खाल, खाल तार दोगे। जमाए न्यू ए कोनी आते बात तेरे रे। सारी हाण मेरी माँ के सर पे चढ़े रहो तम। भाई, या बूढ़ड़ी जीवेगी ना, इतना कोनी मन्ने सांस आवे इस घर में। और चाहे धरती नून तो नून हो जियो, मेरी छोरी का छुछक भेजूंगी, चाहे मन्ने गूठा ला के ले आइयो। ए माँ, कदे आपके आदमी की सासू की भी चालण दिया करें, जै मैं थारे दोनों की चलावण लाग रही हूँ, कदे बोलूं किच पीछे, ते ये बोलण लाग रहे हो। इब तेरे एक हाथ की जीभ लिकड़ रही सै, तन्ने न्यू शर्म ना आंदी, मेरा सुसरा भी खड़ा है। लुगाई की इज्जत कोन करण लाग रहा तो थारी कुण करेगा भाई? थे सासू की करोगा ना, इसी करवाओगा। तू ना करिए मेरी इज्जत है, रोणा ना कह रहा। जनो तू भी इज्जत करे है, अर मैं आके देख लूंगा इज्जत करेगी ना करेगी, हाँ। वो तो मैं बता दूंगा। देखी कोना। ये की बात सारा ने भूंडी लाग्या करे। आग लगाण ने खड़े सैं दोनों के दोनों, आप थी उसाए छोरा कर लिया इसने। अच्छा, मैं भी देख लूंगा। नाश करवाऊंगा घर को। आगे काल ना थारे भी बालक होंगे, उन खातर भी किमे जोड़ना होगा। कठे कर्जो तारांगा दादी, रोज की कदे भात छुच्छक भी पूरा हो। क्यों चिंता करण लाग रहे हो? मैं बैठा सूं ना, मैं अपने आप देख लूंगा, क्यों कर्जा का छुच्छक। देख लेगा के सामण में। मैं बैठो। हाँ, तो कोना देवां। मार सुसरी का पिंडिया पलट। जीजी। हाँ। एक बाल्टी होद में तै सीळा पाणी घाल न, जमा ताता हो टंकी में तो, अर बाथरूम में धर दे। फिर डोर बंध रही इसके तो, आराम तै निकलेगा, निकाल ले। मेरे पे के खींचा जाओ इतना वजन? वजन वजन किम्मे ना सै, ये सब पहले आलियां के डोंडरे होवे हैं, तन्ने भी बेरा है। इब तू कूलर आगे सोवे है, जब जापा आली कड़े चली जा है, वजन ठाती हाणी थारे नू याद आ जा है, थम जापा में हो। भाभी, 9-10 दिन की हो रही है, इब तो काम कर ही सके है तू। अर और काम ना करे तो अपना अपना तो कर ही सके है। पर जीजी, जब अपना काम मेरे पे बनता होता तो नणदां नै क्यों बुलावां जापे में? अर तन्ने भी बेरा है, अक मेरे दिक्कत हो जाएगी वजन ठाए ते। अर ठाणा छोड़, इसमें तो खींचना पड़ेगा। किम्मे कोन्या होवे, कर ले ना यो काम। अरे चल घेर में चलांगे। ए माँ। फिर माँ। घेर में तो पच सही हो, मैं नहाऊं हूँ, इतने किम बना दे, मन्ने भूख लग रही है। आई, तड़के तो दलिया बनाया ही था फिर। ना भाया, मीठा घणा पड़ रहा था उसमें। भाई, कसूते। बावली, तेरी छोरी ना सेध जागा, लिमिट का ही खाना चाहिए, जापे आली का कती तीत ना होया करे। चम्मच भर भी ना खाया माँ। ले बेबे, कती चमक घी में, कती प्योर घी में बना रख्या था वो। अर बेबे, न्यू ना भावै तो के बताऊं? हैं, मिनट मिनट में कुण जापे आली बनवाया करे बाहर? एक बात और बता दूं हूँ, फ्रिज का पानी पीवे मंगवा मंगवा के, बाद में किमी हो गया तो मेरे बस की बात ना। झूठ ना बोले, बोतल धर के सोवे रात ने तू। पानी का गरम देऊं गिलास, वो पिया करे। ए बेबे, जा, माँ अगली घर मत ले, जा। हाँ, तो जाण लाग रही हूँ, परा नै हो ले। जापे आली सिर्फ दो टाइम खाया करे, बालक ने सेध जाया करे, पेट में दर्द हो जाया करे। आ जा। तमने भेज दी, एक बात बता, क्यों बुला रखी फिर छोरी जापे में, जब मेरा काम मैं ना करती, सारा काम मैं करूंगी। दिक्कत मेरा के है? कपड़े मैं ल्याऊंगी, इब तो नू भी कहण लगी, बोले, बैठी बैठी धो तो सके ही है। सारी देखी हाथ पाटण लगी। ले माँ बताऊं दिक्कत के सै? दिक्कत या सै, अक तेरी कोख तै ना छोरी जामती, या दिक्कत सै। जो छोरा जाम दे, ये आगा गांड तेरे। इसे दे ते बालक तो जामे रखा है, कष्ट तो लुगाई बराबर ही सहवै है, और परहेज भी बराबर ही हो, चाहे छोरा जाम लो चाहे छोरी। एक बात बता, के सुख है सासू का ननद का? छोरी मैं रखूंगी, छोरी नवाऊं मैं, अर मेरा नहाना धोना मैं करूं, खान पीन की चीजां पे भी। वो तो भला मैंने 20 किलो घी लाई हूँ, अरे छोटी ही चीज बनवा ली हूँ मैं, ये मन्ने सुनाने लग जाए। तू क्यों इनका गला लाली री करया करे? जब तन्ने नू बेरा, ये तेरा काम करे ही नहीं। देख, खाना बनाना तो मन्ने आंदा कोनी, वो तो तू तेरा खुद कर लिए। बाकी पानी घालना होया, छोरी राखनी होई, पोतड़े धोने होए, ये काम मैं अपना आप कर लूंगा। ठीक सै, किसे तै किम्मे कहने की जरूरत कोनी तन्ने। जब म्हारा हमने करना है, तो फिर भेज दे। अगली के सासरिये भी क्यों दुखी करे? वो भी माँ बेटी सारा दिन बैठ के चुगली मारे, फलानी नू करे, धकड़ी नू करे, कदे मेन में पकड़ ले। नू ना कही जाया करे। ये अगली जितने दिन आ रही है, उतने दिन तो रुकेगी। के कहूँ, अक जा बेबे घर ने तेरे, हैं? नू कहूँ? गाबे ल्याऊं, धरी है बाल्टी। मैं ले आऊंगा, सीळा में ला दे। घर में 2 मिनट नी बतलाण देती माँ बेटियां ने। न्यू हांडी जागी आगे पाछा, रू न्यू कह, अक मैं तो जापे में। हैं? निरी नींद हराम आ री है। अर मेरी बात सुन माँ, तन्ने तो बेरा ही था, आड़े इतना काम तो सै कोनी, फिर भी तन्ने मैं बुला ली, मेरा और काम खुंडवा दिया। काम ताई ना बुलाई। तो? इस बहाने के मैं ले जाइए। के देवाल से या, मन्ने और उल्टी हुआ, फुफ्फस बुला रखी, वा और करना पड़ेगा। ना, तेरी फुफ्फस का भी कर दूंगी, और आड़े ते लेके जाइए, न्यू कह्या करे, पहलोठी का तो इसा छोरा अर इसी छोरी। बता। ये बात तो मन्ने सोची ही कोनी, मेरे तो दिमाग में नू ही थी, छोरी हो रही, के देवेगी, के देवेगी। एक बात बता, रूम जरूर बनवा लिए। एक का तो हक बना सै, जापे मारी है। बनवान की के जरूरत सै? फिर वो आ रहा, वो लिया जाऊंगी। वो तो छोरा सारा हो जब ले जी, इब अपना न्यू सै उड़े देखा। कद मरी सासू, कद आया आंसू। तू भी माँ वा बात करे है। ये जब मौका लाग रहा है, तो इब्बे ले जाऊंगी ना, आगा के आगे देखांगे। कह के तो देखिए, देखा के जवाब दे। चल ठीक सै। अच्छा, आड़े जम्मे बैठी है। बाबू। और ये भैंसा ना नवा कर, मका वे चलाए करा, वो जोटा ला लिया थोड़ा। मन्ने तो एक हेर के गेट खोले दिखे, जब मन्ने बेरा पट्या, माँ हो ना हो, सो चौकस दोनों माँ बेटी आड़े पावे। दोनों तो कोने आवा थे, आऊं तो मैं थी, या छोरी नु बोली, मैं बांध दूंगी, तेरे तो खुला जाएंगी, छुटा के भाज जाएंगी, जहाँ आई थी मेरी गेल्या। अरे अच्छा भगवान, ठीक सै, वा बात है, पर आज के मैं रोटी टूक का कई विचार बनाओगी कि ना? साग बना के आ री है, चून भे के धर के आ री है, रोटी सेकणी है, खागा जब सेक देगी, अक हलवाई बुलावां और छोड़ इन बातां ने। या छोरी है ना, सासरे जाण की कह है। जाण की कह है? आए छोरी, तन्ने आई ने कै दिन होए सै, घणा तगाजा लाग रहा है के? अरे, डटी बा आराम ते। बाबू, मोटा मोटा काम तो लिया हो, अर घणी जरूरत तो सै कोन्या, तू मेरा भी काम खुंडू मैं, करो मेरी तैयारी, किमी वो लेना देना सै। सच एक बात और माँ भूल गई मैं। के? चाकी दे दिए बाबू, ब्याह में ना दई थी। चाकी? और? आए बेटी, चाकी ते, चाकी 20-25 हजार रुपए की चाकी आओगी, एकदम बेटी खड़ा खर्चा हो गया। क्यों? अरे बाबू, नेक टेल है तो करेगा, तन्ने कही थी सुचक में दे दूंगा। सुन मेरी बात एक, वो तेरा छोरा तो गाम ने जमानता हांडे है, और तेरा या छोरी की छक्की खटकगी के? तो भागवान नू बता ना, इसा के पोता हो रहा सै, मैं सब किमे कर दूं, किते तो उधार ले लूं, किते तो कर्जा ठा लूं। पहलोठी की औलाद सै ना, पहलोठी की औलाद, चाहे बेटा हो चाहे बेटी हो, जापे आली का नेग हो है। हाँ, और वो जापा तो इसा ही छोरा का, हाँ। इसा ही छोरी का बाबू, नेग तो मेरा बणा है और ल्यूंगी खरा। ए छोरी, तू अपणे कान्या देखण लाग रही, किमे घर कान्या भी देख ले। ए, हम पोता चाहवां थे, पोती और यही झिंगड़ी के ऊपर तुम इतना बड्डा के सोण सामण करण लाग रहे हो? के त्योहार मचाओगे? जी करे ना देण का जी करता। तो मेरा तो जी रीति भेज दे। ए, तो भागवान मेरा तो जी बेरा ना के करां, मैं तो के दे दूं बेरा ना। पर को बाणे सिर होया करे कोई काम। मेरी बात तो सुन। बाबू रोणा ना गेर बस। चल तू। दाऊ समझा दी बाबू ने माँ। चल। क्या खातर तू छोरी की हम फालतू ना बोल रहे। उड़े जाके ना कोई न्यू ना कहवे, छोरी के जापे में जा रही थी, छोरे के में, न्यू कहेंगे, "ये आज जापे में जा रही थी, के ले आई?" समझ गया? छोरी तई है ना, किसे चीज में ना नहीं करनी है। जै तीळां की कह जै तीळ, और चाकी की कह चाकी, और एक आधी मैं तो न्यू कहूँ कोए टूम छल्ली बनवा दे। और तेरा भला हो, और मैं टूम छल्ली इसकी कित तै बनवा दूं? जाके मन्ने बैठाया कित तै, तन्ने किमे मिलता हो तो मन्ने बेच दे। के ल्याऊं, कित तै ल्याऊं, सै के मेरे धोरै। ऊपर तै एक निरभाग औलाद सै यो छोरा, दुनिया भर के खर्चे पाणी की तरियां पैसा बहाण लाग रहा है। छोरी हो रही है, लक्ष्मी आई, अरे लक्ष्मी आई कड़ै, लक्ष्मी तो जाण लाग रही सै घर तै। तो फिर थोड़ा तू अपनी छोरी तै कर दे, वो अपनी छोरी तै इतना कर रहा है, तो तेरे के झाड़ां में हाथ जा रहे हैं, तू अपनी छोरी तै कोन्या कर सकता के? तू छोरे ने क्यों नाटे है जब अपनी छोरी पर खर्चा फालतू बोलने की जरूरत ना है, देणा सै सामान तो देणा सै, ठीक है, और तैयारी कर दिए, और वो चक्की की कह दिए उसने, गाम के उसने रमेश ने, आप दे देगा, दुकान कर रहा है वो। अरे तो टूम छल्ली करवा ले, के चाकी करा ले, एक काम करवा ले ने। चाकी करवा ले। ठीक सै, टूम छल्ली भी बन जाएंगी। छोरे ने कह देगी टूम छल्लियां की। चलो, किते ते बख्शा, हाँ। किते तो दया आई तन्ने। देख, सूट साट भी अपनी पसंद के ले आओगी, पीसे दे दिए, कोई बात कोनी, जाओगी तेरी बड़ाई होगी उड़ै। न्यू कहेंगे, अक बाप ने बतेरा करया, भाई ने बतेरा करया, क्यों बेटी? बेटी तो जा ली मेरी। बड़ाई मेरी तो कड़ै हो, मेरी बड़ाई तो गाडण जोगी तू है ना करती, और कौन करे था? ये सै जी छोरी की चांद पातली, अर एक चैन म्हारी सालू की सै जी। हाँ, ठीक सै, दे दो अपनी पोती ने। ले बेटी, ये तू। और सारा ठीक तो लाग्या होगा तमने? ओ, मौज कर दी, बता इतना कर दिया, थोड़ा है यो। बोलो, ये काम लुगाई बताइए यार, आड़े खड़े रहेंगे के? ना, आड़े क्यां तै खड़े रहना है, वो डीजे आने लग रहा, पाँव उठण का जुगाड़ तो कर लिया। तो चल। तेरा आड़े आओगा के वो जुगाड़, चल किमे। चलो, कर लो भाई, तम तारा हिसाब किताब। ते कम ही पियो, कदे टल्ली हो जाओगा उरे। छांट ले बेटी, एक आधी दो तीन। माँ, दस एक तो सारी ही हैं, इनमा तै के तो छांटूं अर के छोड़ूं, पड़न देना हो रहा है। बेटी, छांटना की है? ले रखी तेरी तो तीळ न्यारी। कौन सी है? या देख बेटी, तेरी ये ल्या रखी सै हमने तो, मखा सोहनी लागेगी छोरी के। ओहो, बड्डी सेल मां तै ल्याई लागो है ना? होगी 300 रुपये की। म्हारो जुगाड़ होना है, इतना की तो दिल लिया, तन्ने चाहे तो राख ले, नहीं कर दे। हाँ, तो फिर कौन चाहिए? इतना बोलने की क्या जरूरत है, बता। भाभी, इतना डठोरा दिखाने की जरूरत ना है, खामखा। बतेरी ले। कतरा ओड मुंह पाड़ रखो है ना, तो ए, मैं तो लेण देण की बात ना करी है। तू खामखा उछड़ा है। पहले डर गई के? मन्ने तो अपनी बेटी का सारा जब्ता कर रख्या है, चिंता ना करो। तेरी भाभी, थारी छोरी धोरै ना ले रखे किम्मे, ठीक है? तो हम के नाटां, हाँ, हम तो ले आए सां सारा का, तेरी भी ले आए सां तीळ, छोरी की भी ले आए सां। फिर यो दिखाना आया था के सारा छुच्छी बच्चा? तो छुच्छा का संदेशा देगी तो हम तो गए। भाई, यो चाल्या। इसा तेरा छोरा पोता कोनी हो रहा। या बात तो मैं कहूँ हूँ। के तेरा पोता कोनी हो रहा। अर या जब भी वो छोरे ने टंगार रही, हैं? सारे गाम का बेला जीमणा करांगे, और बेला पीलिया मंगावांगे, और पुआ धोखांगे, डीजे बजाएंगे, के अच्छी शोभा लगेंगी ये? तो ये नई रिवाज तन्ने चलाई सै के थारे गाम में? मन्ने क्यों चलाई सै? तेरी छोरी ने चलाई सै। मेरा छोरा चला तेरी छोरी की पैड़ा पे। ठीक है, या घुमा रही है मेरे बेटे ने न्यू, न्यू, न्यू चक्कर। तो किमे आया है समाधान? हाँ। के आया है? ले, धर ले अपनी, ना बता म्हारा के काम सै। सुन दोगे? जेठी छोरी भी छोरे बरगी हो, हाँ, इसा है जी। बिला लिकड़े मूंड अर होए ढूंढ। छोरी है तो फिर छोरी है, चिंता ना करो, आए साल छोरियां ही पाओगे। न्यूए रोज छुच्छा कर जलुए पूजी जाइयो, छोरे होण के आसे ना कोनी रहे। तेरी पोती का मार दूण, या संगर रही है। हटे, हटियो जी। ए, आ जाइयो, रोटी राटी खा लियो जो खानी हो तो, आ जाओ। रोटी ना, पानी ना, चाह ना, किमे बूझ ना, ते ना सेवा तो करनी तो गई घुसड़ में, ऊपर तो म्हारे सिर पर और चढ़े सै। फिर दादी, इतनी उम्र हो रही है थारी, इतनी तो समझदार हम भी। छोरी के सासरे कितना बोलना चाहिए। और ये करण का फायदा के होया, जब तन्नै पाणी फेर दिया? एक तो म्हारा जलूस कढ़वा दिया है, और घर तै धन ले आए। क्यों बेबे, म्हारा फालतू पड़्या था? माँ, तू भी तगाजा डाट लिया करे, इसकी सासू का दिमाग का बेरा तन्नै, आड़ै भी आके चपर चपर बोलण लाग। माँ, मेरी सासू सासू ना, कम तो ये भी कोन्या, तमने दाऊं बेरा था, तम सासू बहू आ जांदी, क्यों लेके आओ थी इनने? ए, मैं तो राजी भी ना थी तेरा की। तो दादी बस करे, जापे को शरीर है। तेरे, मैं क्या कहूँ सूं? या क्यों बोल रहा दुखराया करे, और मेरे भाभी इतनी अच्छी दे रखी है राम ने, तू ही बेरा ना क्यां तै इसी है। हाँ, मेरा तो बेटा का ढूंढ लूटा सै। मैं ना जाम रही उस घर में, मैं कुछ ना लगती। ना कलेश तारो। माणे ठाणे टेम के अच्छे लाग्या करें। मेरा होण पे तू रोई। छोरा होंदा मेरा ब्याह पे तू रोई, चुप हो जा दादी। सालू, रोटी राटी खुआई नर, चल मैं लेके जाऊँ। मन्नै इतना जरूरत भी ना सै, खा रखी जलेबी। कर लियो थारा। चलो अपने घर ने। तेरी सासू ने दे दे बेबे। ए बेबे, फेर आड़ै खामखाई खुंड बाजण वाले। तू आ जा ना, खा रखी कचौरी। ये आँख बदल सै, इतना माल ले लिया, बोल सै। ए उरै नै आ जा। छोड़ दे वन खाट के ऊपर, जब पैसे में। ले जी थारा बैग। के करूँ इसका? बेरा है मन्नै, मेरा ही बैग है, लेके आई थी तो लेके भी जाऊंगी। छो में क्यां तै रहे हो, के होया है? तो लत्ता चावल बुझा है या बांधे जूड़े ओड़े? अरे माँ, थारा आगे थारा बेटा गाड़ी में धर के आया है, 20 तिल कर दी। बोले, 20 तिलां का के करूंगी मैं, इतना तो खर्चा मन्नै आड़ै लगा दिया माँ। तो जीजी लेणे का देणा होया करे, इब नू बताओ, थारी ननदां के, सासू के, थारे, जिठाणी देवराणियां की इतनी बणी थी। क्यों बणी थी इतनी? तो या गलिया की होई है ये तो। इसका के करया तन्नै फिर? भाई माँ, इसकी तो एक बात बताओ, सासू सुधा 21 होई मेरे पे तो, इतनी तो आई थी। ठीक सै। चाकी गंडासा भी तो कर दिया फिर। फिर एक आधी टूम टाम दे दे जेब। अच्छा, टूम ले फिर। टूमां का भी फर्ज बणे सै। लत्ता चावल तो 31 तिल तो करणी ही थी कम तै कम। या इस पातड़ी का मैं के करूंगी? बेटी, सोने की सै। तन्नै ही मुबारक हो। फिर बाबू, सोने की सै तो वजन भी देखा जावे है। ना जापा काढ़्या है, ठीक सै। इसका काम करया है लड़का ने। तो माँ, मैं जानती आणा, रोणा ना गेरया करते। छोटी टूम या सै मेरे तो, और कोन्या। तो छोटी जरूरी है। क्यों कोन्या माँ, दाव रही, वो आ रहा, दे दे। और छोटी टूम माँ, एक तो टूम बाबू, मैं तो ब्याह में गली थी, छोटी बड़ी टूम का के करेगा? वो तो तम न्यू कहो हो। ले। हाँ। पकड़ तेरा हार। के करण लग रही? अरे आड़े तै गोली हो ले। आई बात समझ में? अरे शर्म आवे, तेरे तो बाण कहंदे भी शर्म आवे, तमन्ना मन्नै। के बात होगी भाई? माँ, तू बीच में ना बोलै आज। आज कोई भी नहीं बोलेगा, आज सिर्फ बोलूंगा तो मैं। हाँ तो बोल। के बोलूं? अरे के कर दिया तन्नै? बोला मेरा यो ना करया, मेरा वो ना करया, काम करे तन्नै? तन्नै तीळां का काम करया हो, तन्नै टूमां का काम करया हो, अरे सारा काम तो मन्नै करया आगे तै आगे। अरे माँ तू, तन्नै इसा के कर दिया? मैं खमा प्रोग्राम करूंगा, बाबू मैं प्रोग्राम करूंगा, जिब तो तमने भांजी मारी। क्यों करेगा? छोरी होई सै, छोरी होई सै, कौन करया करे? अरे बाबू, एक बात बताओ ने, मेरा खाण पीण का मन न करया, मेरी माँ मेरे मुंह पर नाट जाया करती, लत्ते गाबा तक का पांचवें दिन बैठा दी थी मैं गाबे धोण ने। सारा काम मन्ने करया। आवा शर्म। छोरी नुहाई धुआई मन्ने है, फिर किस चीज का? आड़े बैठ के कदे चाची के बैठ गई, कदे ताई के बैठ गई, कदे चुगली कर दी, यो कोन दिया, यो देगी, यो कोन देगी। छोरी तो देण खातर तो बोला भाई दे, टूम भी दे, यो भी दे, वो भी दे। जब तम कड़े जा रहे थे, जद मन्नै गुण था, मेरे छोरी होई है, माँ थाली बजाया तू, मैं ले आयो प्रोग्राम करूंगा, खुशी बनाओ मेरे गली। और देख लिया साहब तमने, ये तम नू बता दो गलती सै के नहीं सै इसकी। बेटा, गलती सारी की सारी सै, और मेरी भी गलती मैं जब मानू हूँ, जब मैंने इसकी सारी मानी है। अरे नहीं तो, अरे पोती होई तो पोता होया, तो इसमें के फर्क होया? जेठा बालक तो भगवान का प्रसाद मान के चले रे, लेकिन इस रांड ने, इन्हें मैं भी बहका लिया। तेरी छोरी तने इतनी प्यारी लागे है, अरे इसकी छोरी इसने कती प्यारी कोनी लागती होगी। तू भी तो किसी की छोरी होगी। के सुनने लग रहे हो यो सब में? मैं बताऊं जी, अड़ने ने इसी दो बात करी है मेरे गेल, मेरे आँखां में दिक्कत होगी तो शायद सारी उम्र रहेगी जापे की दिक्कत। इन्हें कोई पूछे है, अक वा भरपाई क्यूकर होवेगी? एक बात बताऊं साहब, या उड़े जो कह के आ रही है ना, 15 दिन में जापा पे जाऊं, आड़े इसने किम्मे काम ना करया, उड़े थारी माँ दुखी होई है, वा भी बेफालतू में। होई है के गुल्लू, होण लाग रही है, इतनी सारी बड्डी बात होगी, तने मेरे ती माड़ा ही भी नहीं बताई। के बताऊं साहब, नू बताऊं कि मेरी भाण काम ना कर दी, तम समझो, ये बात बतानी के होया करे? फोन करके इन्हें खुद ना शर्म आनी चाहिए थी। खुद कहण लाग रही थी, मैं तो काम में टूटी पड़ी हूँ, मेरे तो फुर्सत नहीं। उड़ै वा बूढ़ी लुगाई काल, अर आड़े ये काल। के चाहिए था तने? ऊपर आले जाते सब क्याहें की तो मौज है, कड़े लेके जाओगी इस धन ने? बेटा, इसने तो सब क्याहें के ऊपर हापड़ा मारना है। अरे की माई की गेल, अरे इस बहू के तन के जेवर ती उतरवा लिए, तो तन्ने अपनी भाभियां की सारी संदूक चाट बगाई, उसी तन्ने या छोरी बना दी। आज मेरे इतनी खुशी है, या जो मांगेगी ना मैं वो भी दे दूंगा, लेकिन एक बात सुन ले बेबे, आज के बाद मैं तो तन्ने बुलाऊं कोनी। चाहे राजी खुशी वाणा ठाणा है, नू भूल जे तेरा भाई जीवा भी था अक मर गया। अरे फूल सी छोरी वा, हैं? घर में लक्ष्मी आई है, सबने खुश होणा चाहिए था ना। हाय रोणा, हाय रोणा, आड़ै रोणा पड़ गया, उड़ै रोणा पड़ गया। किसे और का किमे हो तो आदमी मान भी ले, यो तो तेरा सग्या भाई था, दुख सुख में तेरी गेल खड़्या होणिया था। आधी रात ने तू एक बार फोन मारया करदी, झूठे किमे कह देंदी तो पहला खड़्या पाया करदा। अर तन्ने के करी? गलती होगी मेरे। गलती इसकी कोन्या बेटा। तेरे तै या उम्मीद ना थी। अर आप भी न्यू है जी, वो न्यू कहा करै, बिना बाप का बेटा सोना, बिना माता की सोरी। आप तो दोनों जिंदा हो, माँ इसी थोड़ी होया करै, ये संस्कार होया करै माँ के। भाई, मन्ने किम्मे कोनी चाहिए, मन्ने मेरे भाई अर भाभी चाहिए। सही कहवै है तू, जड़ै मेरी जरूरत थी, उड़ै मैं कदे खड़ी कोनी पाई। पर आगे तै कोशिश करूंगी कि जरूरत में आऊं मैं, पर मन्ने यो सब ना चाहिए। रोवै ना एक तो। मन्ने माफ करो भाई। हाँ, अच्छा, ठीक सै, जो किमे होणा था हो गया। मैं बाट ए नू देखूं था, मैं कूकर न कूकर एक बार यो वाणा निपट जाए, थारे तै सारयां तै फेर बात करूंगा। देख बेबे, थारे सारयां कै समझ में आगी ना, वा ए बहुत बड़ी बात सै। अर ले यो हार ले। ना, मन्ने मैं राजी होके दे हूँ, तू नू ना सोचै, तन्ने मांग्या जद मन्ने दिया माँ। तो एक भाई होण के नाते अपणी भाण तै मैं किम्मे दूं, तेरा बीच में बोलण का कोई भी हक ना बणता। हाँ, तो ठीक सै, दे दिए, मैं इब्बे ना जा रही। या जिसकी अमानत है, उसके घरों की परी लाग गया। हाँ। हाँ, दे दो, इब तो वापस ना लिया, वापस ना लिया करें छोरी का। ले ले बेटी, ले ले, कोई बात ना, तन्ने मन तै दे सै। अर कोई बात ना, नू आंती जांती रह अपणे भाई के घर ने, तेरे बाप का घर सै, भाई का घर सै, पर बेटी लखण सै, अपणी भी जिम्मेदारियां ने समझ मेरी बेटी। हमने छोरी भूंडी ना लागती जीजी, हमने भूंडी लागे ने तो अपणी छोरी का इतना रंग चा ना करते हम। तो लेण देण तो किसके घर चाल्या करै, एक प्यार प्रेम आदमी भाज आवे है। कोई ना साहब, बस घणी घणी भी ठीक कोन्या, ठीक के ठीक कोन्या? अक्कल लागणी चाहिए, कुकरे लागो, कह्या करै ना तड़के का भटक्या अर सांझ नै घर नै आ जा। हाँ, फिर ठीक बात। हाँ, ले जाए पाछै किमे कहियो ना, कदे उड़ै जाके डांट मारो। मन्ने तो कोई गिले शिकवे है कोन्या, अर तो पहले बता देंदा तो इतनी बड़ी बात ना होणी थी। देखियो साहब, कदे खामखा छोरी ने धमकाओ, जब फोन कर दिया ना, फिर मैं भूल जाऊंगा। गोलू, बेटा देख वा गाड़ी गाल में खड़ी सै, पाछे ट्रैक्टर आला खड़ा है, देखो। हाँ, चल, चलो। चल माए। अरे तू भी भूंडा मुंह ना बना भाई, देख किसा मुंह बना दिया। ये तो मेरी माँ राजी हो जाए तो। अरे मत दे दे ना छोरी ने। राजी खुशी आपका परिवार कितना प्यारा लगे। ले, या तो दे दे, ले दे दे। बात सुन बेबे, एक दिन आ जाना मैं, और ये नए डिजाइन का तेरा पक्का बनवा के। हो रहा तू गिल्ला है। ना चाहिए मन्ने। माँ, फिर भाई, चार पोतड़े कौन दोगा? मैं दूंगी। आज मैं छोड़ आऊंगा। हाँ, ठीक सै, चलो। छोरी तो जा, एकली है।